तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। जी हाँ, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथ ही साथ फेसबुक पेज पर रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री में आए दिन अश्लीलता अपना परचम सीमा पर जा रहल बा। जी हाँ, यही अश्लीलता के विरोध में भोजपुरी इंडस्ट्री के अश्लीलता के विरोध में मगहिया जवान यानी समर सिंह और गौतम सिंह के जेल हो गए रहल। जी हाँ, हालांकि समर सिंह और गौतम सिंह जी हाँ शनिवार के दिने यानी काल के ही दिने समर सिंह और गौतम सिंह जी हाँ गया केंद्रीय कारावास से रिहा हो चुकल बा लोगिन। जी हाँ, रिहा हो समर सिंह और गौतम सिंह का कुछ कहले हैं रउरा लोग के बतावे जा रहल बानी, लेकिन खबर विस्तार से बताई ओकरा से पहले रउरा से को छोटा सा आग्रह करतानी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथ ही साथ फेसबुक पेज से नहीं जुड़ल तो फटाफट सब्सक्राइब और फॉलो करके जुड़ जाए। जी हाँ, अब हम देर ना करते हुए रउरा लोग के बता देहल चाहते हैं कि समर सिंह और गौतम सिंह जब केंद्रीय कारावास गया से रिहा भइलक हलो, रिहा भइला के बाद में काफी वो लोग के चाहे वाला, काफी उन लोग के फैन समर सिंह और गौतम सिंह के यानी मगहिया जवान के माला पहना के एकदम काफी मात्रा में ढोल नगारे के साथ उनकर समर सिंह और गौतम सिंह के स्वागत कैलक हलो। साथ ही साथ बहुत बड़ा एगो खुलासा कैले बारन समर सिंह और गौतम सिंह। जी हाँ, हालांकि समर सिंह और गौतम सिंह पर भोजपुरी इंडस्ट्रीज के सुपरस्टार गायक और अभिनेता खेसारी लाल यादव जी केस कैले रहल। साथ ही साथ एगो सुपरस्टार गायिका खुशबू उत्तम भी केस कैले रहली है, जौना केस के अंतर्गत समर सिंह और गौतम सिंह के गिरफ्तारी भई रहे और समर सिंह और गौतम सिंह केंद्रीय कारावास गया में बंद रहलो। जी हाँ, उ लोग इन कहले बावे साफ सुथरा शब्द में कि जब ले जिंदा रहेम तब ले अश्लीलता मुक्त खातिर हमेशा लड़त रहेम। साथ ही साथ एगो बहुत बड़ा बात कहले बालो समर गौतम यानी मगहिया जवान कहले बालो। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई मगहिया जवान के बहुत बड़ा खुलासा कहले बालो। कहले बालो कि सत्य के परास्त नहीं कइल जा सकत, सत्य के परेशान कइल जा सकेला लेकिन परास्त नहीं कइल जा सकत। हमनी के मुहिम जारी रही जबले हमनी के अश्लीलता मुक्त ना कर देम सन भोजपुरी इंडस्ट्री के, तब तक ले हमनी के जंग जारी रही। चाहे एक बार ना 10 बार भी हमनी के यदि जेल जाए के पड़ी तो हमनी के जाए खातिर तैयार बानी सन। ऐसे हमनी के कोनो प्रकार के डर नहीं खे। जी हाँ, ऐसा ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा लोग हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथ ही साथ फेसबुक पेज पर अपन प्यार आशीर्वाद बनाई, ताकि रउरा लोग के बीच हम ऐसा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। साथ ही साथ ढेर सारा लाइक कमेंट और सब्सक्राइब साथ ही फॉलो और साथ ही अपना दोस्त यार में शेयर कइल ना भूली। नमस्कार प्रणाम।